ऋतु चैत्रमासे कृष्णपक्षे हे हृदयादिदोः मध्यमात्रे ज्येष्ठानक्षत्रे वदतियोगे बहुप्रभावभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः। एतत् कर्म प्रधान देवताः श्री महाकाली जय हो। સંકલ્પ કરીએ છીએ કે અમો લોકસભાની આગામી ચૂંટણીમાં મતદાન અવશ્ય કરીશું। तारी धुन लागी मने तारी धुन लागी तारी धुन लागी मने तारी धुन लागी मारी मारी विघ्नेश्वरी मां हो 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 तारी धुन लागी मने तारी धुन लागी माड़ी तारी धुन लागी।